ना भाई। बोल ना भैया। एक ठन बात हे जी। का बात हे जी? मोला समझ में नहीं आत रे भाई। अइसन कोन सा बात हे? अरे दादा, हर समय, हर समय मैं चुनाव लड़थों, लड़थों कि नहीं लड़ों? लड़त हस, जानत हस। काकरो बर कोई चीज के कमी रहिथे का? नहीं। का गांव-गांव में जाके मैं हा जो खर्चा पानी लगथे नहीं करूँ का? लेकिन साले ला मैं जे समय पे चुनाव लड़थों, आज बीसों साल हो गए मोला चुनाव लड़त लड़त, मोर उमर ह अधिया गे हे, डोकरा हो गए हूँ, लेकिन मैं हार कैसे जाथों, समझ में नहीं आय। हार जीत तो बड़े भैया, आय, होना होना हे। हार जीत एकर सेती होथे, ज्यादा वोट पाही तेन जीत जाथे जी। अब जेन वोटे नहीं पाही तेन त कतको खवा पिया, वो हारबेच करही। मोर में कुछ कमी हे का? कमी नहीं हे। आय? अरे, सामने वाले खर्चा करथे, तेकर 10 गुना मैं खर्चा करथों, लेकिन साले ला एक बार नहीं जीते हों। आय, 20-20 एकड़ के प्लाट ह बेचा गे, आय, पहली लखपति, करोड़पति रहे हों, अब भिखारी हो गए हों। का करूँ, एक कुकुर भर बचे हे, कोई मिलही ते यहू ल बेच के लड़हूँ साले ला चुनाव। मोर दिमाग खराब हो गे। लेकिन सुन ना भैया, हाँ। ते कहत हस, वो दर्शक ऊपर डालत हस, पब्लिक ऊपर, लेकिन मोर दिमाग ह काम नहीं करत हे जी। लेकिन जीतथे त बुधारू के पार्टी कार जीत जाथे चुनाव ला। तैं ह मन के एमा ये करत हव भैया। हाँ। कैसे मैं नहीं जीतंव कहिके? आय? हाँ, हाँ, हाँ। वही बात हे ना? हाँ, हाँ। त एला सब ना, हाँ। जनता ह करथे। नहीं, नहीं, नहीं। त? मोला कुछ भुरभुस हे। वो ठीक हे जी, तोर भुरभुस हे, सब हार जाथे, तेन मतलब बिल्कुल रहिथे वो बात। मोला हे ना भुरभुस। मैं कैसे साले एक तरफा हार जाथों खर्चा करे के बाद में, मोर समझ में अभी तक ले नहीं आथे। तब मैं सोचत हों चुनाव आयोग कर मैं आवेदन दूहूँ, दूध के दूध, पानी के पानी हो जाए, मैं छोड़ंव नहीं। अरे एक समय जीत गे, दू समय जीत गे, या चार चार बार के हरई हे, साले मोर लुटिया डूब गे हे गा। का राजनीति करत हो ते, समझ में नहीं आत, मैं कागज दे बिना छोड़ंव नहीं। वो देख, वो देख ना, वो आत हे, वो हाँ। जीते थे पार्टी वाले, हाँ, हाँ। मुस्कात आत हे। मोला तो देखे नहीं भात हे यार एला। रुक जा, रुक जा, इही डाहन आत हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। जय राम नेताजी। जय राम, जय राम। कैसे बैठे हैं ना? बैठे हैं ना, अपन गोड़ हाथ में बैठे हैं। अरे कैसे भैया, तैं कैसे अते पर नाराज होकर गोठियात हस गा? बैठे तो हूँ बैठ जान जी, कोई आपत्ति का? बैठे ना, अपन गोड़ हाथ में बैठे रे भाई। शौक नहीं हे तोर तीर में बैठे बर, समझ गए? अरे मैं तो बैठे हस, गांव घर के आदमी हस, अरे जयराम कहिस हे त मैं आ गए तीर में। तैं एकदम मेरे टाइप की बात करत हस, मोर न का बात हे, का तोर रंजिश हे मोर प्रति, तेला बताबे भाई। रंजिश कोई चीज की नहीं हे जी। तो? कैसे बैठे हो किथे, त अपन गोड़ हाथ में बैठे हैं, तहूँ शौक लगत हे, तहूँ बैठ जा। मैं एक कसम बड़े भैया, अरे मैं अपन रास्ता आत हूँ जात हूँ, चुनाव हम दोनों लड़े हन, हार जीत तो लगे हे ना, त एमा का रंजिश के बात हे बता। रहन दे, रहन दे, रहन दे, ज्यादा बोल मत। मैं ये बोलत हूँ, मोर बात पहले सुन ले शांति से। सुनत हों ना का, सुनत हों। ये राजनीति हे, राजनीति मा जनता जेला पसंद करथे, वही जीतथे। वही जीतथे। जनता जेला नकार दिस, वो हार। रहन दे, रहन दे, सब चीज ला मोला मत बता। तोर हमर दुश्मनी मत कर, दुश्मनी ह बहुत नुकसानदायक होथे। रहन दे, ये सब चीज ला काकरो कर बोले कर, मोला मालूम हे सब चीज हे। आखिर कहना का चाहत हस, तेला पहली बता दे मोला। अरे दादा, हाँ। एक समय हार गया हूँ। हाँ। तीर में बैठे ना जी। ले ना। बैठबे तभी तो बताहूँ जी। बैठा, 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 बैठा। ले ना, मैं खड़े खड़े गोठियावत हूँ ना। एक घाव बैठा, बैठा भाई। एक घाव हार गया हूँ। हाँ। चलो भाई, एक घाव हार गया हूँ। हाँ। दो बार हार गया हूँ। हाँ। चलो भाई, हार गया हूँ। हाँ। तीन बार हार गया हूँ। चलो भाई, हार गया हूँ। चौथा बार हार गया हूँ, आत्मा खौलथे गा। त पहली मोर बात सुनबे गा। जनता तोला पसंद नहीं करत हे, तोर कार्यकलाप ला पसंद नहीं करत हे, चाल ढाल तोर उनला पसंद नहीं, तभे नहीं तोला वोट देवे उमन। साले 20-20 एकड़ साले अरे खेत बेचा अपने सुनथस बे, अपन ऐसा, यही तो तोर राजनीति करे के तरीका ठीक नहीं हे। मोला सब मालूम हे, सब चीज ला मत बता। अबे हारथस तैं जी। हैं? हाँ, एकर कसरी हारथे हा। हाँ, मैं जान डरे। तोला ज्यादा मिलिस होही खाए पिए बर। या। अकेले बात मत करे कर। काबर मोला ज्यादा मिल जाए, काम कर बे। अरे पहली सुन, तैं एक काम कर ले, जांच करवा ले। यदि मैं गलत करे होहूँ, तो जांच में पता चल जाही। वो दूध के दूध, पानी के पानी हो जाही, मैं चुनाव आयोग कर आवेदन दूहूँ। अरे दूहूँ नहीं, अभी दे ना भाई, बला ले, चल। अरे चल, खड़े खड़े दूहूँ। चल, चल जल्दी दोनों। चल, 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 आवेदन देबो। अरे मैं जांच हो ही जाए, महूँ पीछे नहीं हटूंगा। चल, तहूँ जाबे का? ईमानदारी में चुनाव लड़े हूँ। चल, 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 मैं आवेदन। बस, बहुत हो गया। आज तो इस बात का फैसला कर ही डालते हैं। कैसा फैसला? सीधे चलते हैं मुच्छड़। चल। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। एती आ ना। बतावा, का समस्या हे? अच्छा, बतावा। एक ठन समस्या लेके आए रहेन सर। हाँ। साहब। हाँ। बहुत बड़े समस्या लेके आए रहेन। हाँ, हाँ। मैं हा हर समय चुनाव लड़थों कि नहीं लड़थों? हाँ, लड़थस, लड़थस। लड़थों? हाँ, लड़थस। मोर में कुछ कमी हे का? नहीं हे। मोर प्रचार प्रसार में कमी हे का? नहीं हे। लेन देन में कुछ कमी हे का? नहीं हे, नहीं हे। लेकिन साले मैं चुनाव हमेशा हार जाथों। अउ एक तरफा एकरेच पार्टी काबर जीतथे? बताओ, आप अरे, त जनता ह मोला चुनत हे, तोला नहीं चुनत हे। आय? जनता मोला चुनत हे। नहीं त मोर में का खामी हे? ओला जनता समझही। देख साहब, हाँ। एक बार हार गेंव, दू बार हार गेंव, तीन बार हार गेंव। हाँ, हाँ। आय? मोर साले आत्मा खौथे, बीच बीच से गट्ठे पे लपेट दे हूँ। ए, ढोंग चरित्र अच्छा नोहय, जनता ह करही वो सही हे। नहीं, एमे कुछ नहीं, कुछ धांधली जरूर हे। मैं नहीं अच्छा, तो एक काम कर, हाँ। ये आवेदन लगाए हे? आवेदन दे लगाए, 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 लगाए हे ना? लगाए, लगाए, लगाए। देखो, मैं गांव के सरपंच हूँ। सरपंच हूँ। मैं जीते हूँ। जीते हैं। जनता मोला चुने हे। चुने, चुने, ठीक हे ना? चुने, चुने। आप यहाँ के चुनाव आयोग के अधिकारी, जोन प्रभारी बन के आ रहा, हाँ, चुनाव प्रभारी। हाँ, हाँ। आप मन एला एक काम करा, ये अच्छा छानबीन करके एकर मन ला संतुष्टि कर देवा। सर्वे होना चाहिए। शांत हो जाए। सर, पालगी सर। अरे वो निराशी का होई? आवत हे, आवत हे, थोड़ा रहे, रुक। रुक तो यार, निराशी के बाद थोड़ा पहली बात कर दे ना। हाँ? अरे तैं कहाँ बीच में आ गए यार? मैडम कहाँ हे, मैडम? अरे मैं करहूँ ना तोर काम ला गा। मैं मैडम ला करवाहूँ। ओहो, मैं सरपंच हूँ गांव के। इमन का करे ला हे? इन दोनों, ए हा जीते हे सरपंच मा, अउ ए हा हार गे हे। हाँ। हारे जीते जावा अपन अपन घर, मुर्गा भात खावा अउ सुता। तुमन यहाँ का निर्णय करे हे? ते दिमाग मत खराब कर यार, ते उल्टा सीधा बात मत करे कर, बतला दे हूँ। हम हारे ना, हमर आत्मा तड़पत हे साले ला। एक बार, दू बार, तीन बार, चार चार बार हार हूँ यार। कई बार दुनिया में हरैया नहीं हे। नहीं, मैं सर्वे अउ हे हरैया, कई हारत होही। मैं सर्वे चाहिए, मोला सर्वे चाहिए। कैसे रे बाबू, तैं बता। मैं जीते हूँ त ईमानदारी में सब वोट दे, तभे जीते हूँ रे। हाँ, त जीते त वो निराशी कार्ड ला बनवा देबे। मैं बनवात हूँ। आप मन के कोई अधिकारी हवय आपके अंदर में? हाँ, रुको, रुको, मैडम। हाँ। अरे, आप तो भाई। आइए, मैडम। कचर कचर हे। काय झंझट लगा के? अरे, हार गए। मैडम, नमस्ते। हाँ, नमस्ते। नमस्ते, मैडम। खुश रहो, खुश रहो। नमस्ते, मैडम। हाँ, नमस्ते। ए, देख, बोला के नहीं। चाट ले। ए प्रभु जी, उठ, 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 खुश रह। नमस्ते मैडम, मोर निराशी का होही मैडम? तो निराशी का? हाँ। ते का चीज के निराशी झोंकथस भाई? पैसा झोंकहूँ 1000। तैं का चीज बर निराशी हो गेस? अरे। गोड़ हाथ बढ़िया हे, जवान हस, ये देख, कमाए के। गोड़ा टूट गे हे। अच्छा, ऐसे झुका देखावत हे तो टूट गे का? ले मैडम। अरे लइका मजाक हा, लइका हे मैडम, पहली हमर निर्णय ला तो कर ले। भगा भाई। हाँ, एक मिनट, एक मिनट। सरपंच साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार। आप मन गांव के सरपंच हव, हाँ। आपके अंदर तो थोड़ा सा सेंस रहना चाहिए। हाँ, भाई। इतना जोर जोर से चिल्ला चिल्ला के एकदम झगड़ा करत कोई तमीज हे, एक तरफा जीते हो। देख लेना भाई, मैं शांत हूँ। ये लइका गांव के ये आए हे। अच्छा, ए साल के चुनाव होथे, तेमे सर्वे सूची में के झन के नाम हे, तेला पता करे ला आए हो का? मोर नाम नहीं रहिस मैडम। नहीं रहिस हे। इतनी राशि कस गा? अरे, रुक तो थोड़ा, मैडम, एक ठन बात हे। हाँ। मैं हमेशा चुनाव लड़थों। हाँ। हमेशा चुनाव लड़थों मोर पार्टी से। हाँ। लेकिन कोई खर्चा पानी में कोई कमी नहीं करों। गांव गांव में तिहीच एक तरफा जीतबे, तिहीच एक तरफा जीतबे। बात के बार बार लाथे, ऐसे बात ला बार बार लाथे। एकरे पार्टी जीतथे साले, आत्मा खोलथे साले। एक चुप, चुप। हाँ, चुप बे, निराश्रित ले बरस। अरे, मैं ये कहता हूँ, तोर मन में इतना खट्टा काबर हे? अरे, एला पहले गांव में सर्वे कराओ। एक मिनट, चुप। अरे, जनता चुप रह, चुप। एक मिनट, रुको। आप ए दोनों झन के समस्या के समाधान हवे। हवे। देखा, गांव के जनता जतना झन हे, जो 18 साल से बालिग हो चुके हे, जेकर जनगणना मैं ह जात हूँ, नहीं, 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 मैडम, हाँ, एकदम चुपचाप सुनो तुम। तो मैं का कहत हूँ, जनगणना में जे 18 साल के हो गए, बालिग हो गए, ओकर जनगणना में नाम आथे। माँ बाप ला देख के ओकर पीछे में ओकर बच्चा मन के नाम लिखे जाथे, ठीक है? जे पति रथे, पत्नी रथे, ओकर मन के अलग से लिखे जाथे, है ना? अब उतना झन इंसान में जनगणना में जेकर मन के नाम आथे, एक मिनट रुक, रुक जा। तो जे झन के नाम आथे, ते मन जाके वोट देथे। वोटर लिस्ट में नाम आहे, ते मन जाके वोट देथे। ओला कोई जाके एक बटन, दू बटन, तीन बटन, जतना बटन लिखा रथे ना, जतना प्रत्याशी रथे, जेमन खड़ा होथे चुनाव में, तेकर मन के बटन दिए जा रथे। अब एला 1 नंबर पसंद हे, एला 2 नंबर पसंद हे, एला 5 नंबर, एला 4 नंबर, ओकर हिसाब से चुनाव में जब वोटर लिस्ट में जतना झन के नाम ज्यादा आथे ना, ज्यादा झन चुने जाथे, जेन ला ज्यादा वोट मिलथे, उही हर हमर देश के प्रधानमंत्री अउ सरकार अउ यहाँ तक नेता, सरपंच, सब बनथे। उपसरपंच, जतना हमर, मतलब, जितना ये सब चीज मैं नहीं जानों, मतलब गांव में पहले सर्वे करो। ये जीत काबर नहीं, नहीं, सर्वे करे लगही आप। ले ना भाई, एकर मन ला संतुष्ट कर देवा। हाँ। सुन ले सर। हाँ, हाँ, हाँ। एकर मन में शंका हे शंका हे। शायद ये ह घूस खवा के सब कोई के वोट ला लेथे। हाँ, लेथे। आओ, मोर बात सुन, एक क्या बात। ये दे, ये ह ओकर सुपरवाइजर ये का। अच्छा, अच्छा। ये हा। ये सुपरवाइजर। हाँ, हाँ। यही अच्छा बताही सच्चाई ला। इहू तो मतदाता हे उस गांव के। अच्छा। तैं बता ना। वही तो बात हे गा, जेन ज्यादा वोट पाथे तेन जीतथे। वो कैसे जीतथे? आदमी अपन ललका दे, आदमी हम एला देखथे व्यवहार ला। हाँ। अउ चिल्ला बात करबे तो थोड़े जीतबे जी। हाँ, सही बात बोले। नहीं, वो कोई चीज नहीं जानों, मोला सर्वे चाहिए, मतलब सर्वे के प्रमाण पत्र अच्छा, ठीक चाहिए। है, एकर बाद ना, हाँ। जांच करके हाँ, हाँ। एकर सामने में सच्चाई पेश कर देवा भाई। ठीक, ठीक। मोला चाहिए, ये रिपोर्ट चार चाहिए। गांव के बीच पंच देखा मैडम, हवय। इमन अइसने हमन तो पेपर अलॉट भी करे रहे हैं यार, तुमन कैसे एकदम लड़ाई झगड़ा ये करत सब चीज के जानकारी कब तक के हो जाना चाहिए गांव में सर्वे, पहले आप बताओ। ये सर्वे गांव में कथे, मैं हा अभी तोला निकाल के बता देत हूँ। अभी मत बता, नहीं, गांव गांव में जाके पूरा, मतलब, कितना आदमी मतदाता है, तेकर सर्वे रिपोर्ट अरे चाहिए। तो जनता ला मत परेशान कर ना भाई, जनता ला परेशान मत कर, अपन सरसों मत पेर ना। यही करे 20 एकड़ खेत है। हैं? साले आज कंगला हो गए साले ला। अरे दादा, दारू पिए होबे, एला दारू पियाए होबे, हमला पियाए आज का? आधा पाव भर तो पीस हे। आधा पाव पियाइस तबे हारिस हे। हाँ, ले तो। ओकरे आदमी देखे, मैं कोई चीज ओकरे नहीं आदमी ओकरे बुराई करत हे, सर्वे चाहिए हफ्ता भर के अंतर्गत, तब मैं मानूं, नहीं तो मैं नहीं मानूं। हाँ, ले भाई, कर दे बोल। लेवा भाई, हो जाए, हो जाए। कैसे गजब हो जाथे भाई। दे बेटा मोर निराशी। अरे भाई, उठ, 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 उठ। चला, चला का? हाँ, का। चला। अरे भाई, जनता निराशी खोजे ला हे, चटक के बैठा थी। तब? ये लइका गजब हे गा, काकर घर के लइका हे ती। अब पता नहीं। पचर, पचर चेक करके बता दे मैडम, मिला थोड़ा फिर में कट मर जाए अपने अपन में। रेखा, सोनवानी, उर्मिला, उर्वशी। हाँ? अब्बड़ झन तो हवे, लेकिन सब तो सरपंच के तरफ हवे, नहीं देखत हस, ये दे। हाँ। ये दे देख, ये दे राजेश। तब? ये दे सीता, ये सीमा, अरे, ये भूपेंद्र, राजू, सबके परिवार के नाम लिखा है, सब ह सरपंच ल देथे। तब? अब ये बीच में मैं ढोल ढोल के कैसे सपोर्ट करंव, बता दो। जीतही भाई। हैं? तब? सब में तो ढोल ढोल के नाम, कोनो जगह ढोल ढोल के नाम नहीं दिखत। नहीं तो दिखत हे रे भाई। हैं? गजब गोठियाथे गा, वो तो करे हे ला निराशी ला देख लेथे एक कन। ए साले का निराशी कट जाही, वो झूठ बोलत हे। हाँ। हाँ, वो ये नहीं है, लंगड़ा लूला नहीं है, नहीं, बढ़िया नहीं, है। बढ़िया है, सुग्घर दिखत रहिसे ना। देखा नहीं, चलकर चलकर करत रहिसे। हाँ। चलो ठीक है सर। हाँ, ठीक। बस, जनगणना के लिए मैं घूम जाता हूँ। हाँ, हाँ, आप मन बाकी काम ला संभाल लेना, ठीक है? ओके, ओके, ठीक। ठीक है, चलो पकड़ो। ओके, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नेता मन ला, चुनाव लड़इया मन ला और जनता ला ये गलतफहमी में नहीं रहना चाहिए कि पैसा दे के जीतत हे, कि वोट ला एती तेती करके जीतत हे। नहीं, ऐसा नहीं है। जो इसना वोट होथे, जेला जेन जनता ह पसंद करथे, वही चुनाव में जीतथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कोई गलतफहमी में मत रहिहा, हमर चैनल ला सब्सक्राइब करिहा और लाइक करिहा, कमेंट करिहा और जितना हो सके सब्सक्राइब करिहा और शेयर करिहा। अब गलत ना समझ। समझ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।